राधे राधे भाई सारे ने। स्वागत है भाई आपका एक और नए ब्लॉग में। उम्मीद करूँ भाई सारे जने ठीक ठाक होंगे। भाई आज की ब्लॉग की शुरुआत करी थी इन बादलां के गेला। बादल से आ रहे थे भाई, बारिश आने वाली थी, हल्की हल्की सी आ भी रही थी। तो डांगरां का काम कर दिया था, यहाँ बाहर बांध दिए थे, गेला ला दी थी मशीन। और फिर मन्ने सींतणा था यो गोबर। पहला मन्ने फोड़ा गेला सारा गोबर सींत्या, फिर मन्ने फटाफट ला दिया था झाड़ू। और उसके बाद मन्ने गेरना था भाई आज गोबर कल्ली ने, क्योंकि भाई बहुत सारे लोगों की शिकायत आवा भाई मैं दादी पर गोबर गलाऊं। तो भाई इसा कुछ कोनी है, ठीक है। मेरे हाथां में एंटी फंगस, जिसकी वजह ते मन्ने दादी पर गोबर गलवाना पड़े करदा। पर थाना को थोड़ी दिक्कत है भाई, तो देखो मैं कल्ली भी गोबर गेर सकूं। डॉक्टर ने मन्ने मना कर रख्या साबुन और गोबर मत देण ते, तो इस वजह ते दादी गाल दे करे थी। फिर पानी गर्म हो गया था, मन्ने इसमें पाना था दलिया, तो भाई मन्ने दलिया पा दिया था। और मन्ने मशीन ला रखी थी, एक गान दू गया था मेरे कपड़ियां का, मन्ने सबसे पहला वहाँ कपड़े काढ़ दिए और इसमें और डाल दिए थे। तो भाई दो तो दिए थे, पता नहीं और राम आज सूखण देगा कि नहीं। फिर बादल से आ गए थे, दादी बाहर बैठी थी, अपनी ओखी पीवे थी, और मैं भी दादी धोरा बैठी थी, अपने कपड़े धोऊं थी। और भाई आज मैंने सवेरे ते चाय भी कोनी पी थी, क्योंकि आज बजण आले थे 8, छुट्टी थी ना सीरत की, इस करके। तो पहले चाय धरी, चाय का अंदर फिर भरया अपना चाय का कटोरा। इतनी देर में सीरत का पापा भी उठ गया था। फिर सबसे पहला मन्ने उन्हों ते चाय दे दी, मैं तो फिर पी लूँगी अपनी चाय, ले गई थी बाहर। और भाई उस चाय पी ली थी, उसके बाद मन्ने कराना था इनते शाही स्नान। पहला मन्ने या नलाई और फिर गेला ही गेला मन्ने कर दी थी सारा बेड़ा की साफ सफाई। और भाई सीरत के पापा ने ल्याणा था घास, वहाँ भी चले गए थे अपना विमान पा होके सवार, सबने बाय बाय टाटा बोल के। फिर आ गई थी भाई थोड़ी थोड़ी सी हल्की हल्की बारिश। आज भाई कपड़े धो तो दिए थे, फिर यो राम आज सूखण कोनी देवा। सारे कपड़ियां का ढेर ला दिया था मन्ने एक मंजा पा, कदे कम हो रही थी, कदे ज्यादा हो रही थी। देखो इब थोड़ी ज्यादा आ गई थी, सारयां ने भूख लगी थी। सीरत का पापा भी आ गया था खेत में, तो फिर मैंने सोचा चलो इब मैं इन खातर रोटी बना दूँ। तो रोटियां दे देगे जवाब, नहीं बोले हम तो खावांगे आज आलू के पराठे। पर भाई मन्ने बहुत देर हो रही थी, इस करके मैंने सोचा आलू के पराठे तो नहीं, थोड़ा सा इनका मिर्च मसाला ला दूँ और इन्हें आपो बणो लूँगी। फिर मन्ने पहला गेरा धोला नून, फिर मन्ने गेरी मिर्च और थोड़ी गेर दी थी मन्ने उसके ऊपर कसूरी मेथी और थोड़ा सा गरम मसाला। भाई पहला उस पर देसी घी लाना पड़े, क्योंकि नहीं तो वह फिर कोई भी चिपकागा नहीं और बार बार गिरदा रहेगा। यो सारा सामान अच्छी तरह चिपक जाएगा। मैंने इसका एक रोल सा बना लिया था और इसका फिर मैं बनाऊंगी एक पेड़ा। भाई यो लच्छे परांठे जिसा कुछ है, लेकिन लच्छा परांठा कोनी, उससे का कोई छोटा मोटा सा रिश्तेदार है। तो भाई मन्ने उन खातर, सारयां खातर परांठे दिए थे बना। और देखो भाई, यो लच्छा परांठा ही जिसा हुआगा, इस करके यो थोड़ा पट रहा था। और यो देखो भाई, बनन ते बाद यो कुछ इसा आया, थोड़ा कुरकुरा हो जा और थोड़ा टेस्ट भी अच्छा आवा इसका। सीरत ना तो खाना था सॉस गेला, सीरत भी लेगी थी उसका खाना। और उसके बाद भाई बारिश हट गई थी, फिर मैंने सोचा चलो यहाँ कपड़े और सुखा दें, देखी जाएगी, आवेगी तो उतार लेंगे, नहीं तो फिर सूखे जाएंगे। फिर उसके बाद भाई बनना था मना शक्तिमान, क्योंकि सबसे मेन काम शक्तिमान बन का तो आज आ गए थे मना चक्कर। सबसे पहला मन्ने झाड़ू लाना था, आज बाहर ते एक स्टार्ट कर दिया था, क्योंकि काफ़ी देर हो गई थी, कम से कम 11:30, 12 बजे का टाइम हो गया था। और सारा काम झाड़ू लाका जान लगी तो ध्यान आया, ओहो, मशीन में तो थोड़े कपड़े रह ही गए। और उसके बाद फिर मैंने यहाँ काढ़ लिए थे कपड़े, झाड़ू लाका आई तो भाई 12:30 बज गए थे और रसोई का काम बाकी था। फिर मैंने पहरे अपना यो सुरक्षा कवच और सारे बासन इकट्ठे कर दिए थे। पहला सारी रसोई के ऊपर ऊपर तै साफ सफाई करी, फिर यहाँ बासन मांजने कर दिए थे मैंने चालू। बासन मांज के फिर करूँगी मैं बाकी रसोई की साफ सफाई। सबतै पहला मन्ने फिर यहाँ बेरे राजमा, क्योंकि भाई सांझ की तैयारी भी जरूरी है। सबतै पहला गर्म पानी धर दिया था इंडक्शन पे और यहाँ राजमा बेने थे मन्ने। शाम तक यहाँ राजमा थोड़े सॉफ्ट हो जाएंगे और जल्दी पक जाएंगे। तो गर्म पानी डाल के ढक्कन बंद करके यहाँ रख दिए थे साइड में और गैस कर दी थी मैंने अब साफ, इंडक्शन भी साफ कर दिया था। सारी रसोई की साफ सफाई करके सारा काम मेरा निपट गया था। रसोई कर दी थी मैंने एकदम चकाचक। उसके बाद ध्रुव की सुलान की बारी आवा भाई, उसके सुलान आना यंत्र भी आज मन्ने पा दिया था और ये ध्रुव तो इसमें सो गया था। फिर इब मन्ने सिमने थे सूट, सूट सिमण का काम तो भाई मेरा 4-5 बजे तक है, जब तक बाहर धूप है, मेरा और काम का टाइम नहीं होंदा। तो फिर मैंने सोचा चलो मैं ब्लॉग का एंड कर दूँ। तो बाय बाय बाय, कल ना फिर मिलांगे। वीडियो को लाइक